लो चाय पी लो। अच्छा, ले आओ, ले आओ, ले आओ। हम जा रहे हैं। अरे सुनो तो, सुनो तो। तुम तो चाय दइयो भगन लगी, तनक बैठ जाओ, तनक बतिया लो। अब बैठो, बैठो, बैठो। तो आजकल तुम काम से तो तुम्हें फुर्सत ही नहीं है बिल्कुल, इतनी काम में बिजी। को करत, हम करवे वाए हैं, बेस काम वाम करत नहीं है, उनसे तो हुल्ले ही करवा लो हल्की से। जा कह रहे? हाँ। एक काम तो करो। बताओ, हम तो एक काम का, तुम कहो तो चार काम करें, तुम कहो तो। उन्हें आगरा लुआ जाओ। आगरा का है? उन्हें एक दो शॉट घल लिए। हमें तो लगत ना कि उनको दिमाग भी ऐसे ही हो रहा। अरे ऐसा कछ नहीं है। नहीं, ऐसी मजाक को करत है। बे हल्की है, हम बड़ी भाभी है। का कहो तो का है? हम तो कह रहे थे कल के नाच बसंती नाच। फिल्म को वो चढ़ गा ऊपर नशा। हाँ, ये तो ये सब एकदम ही पकड़ लिया गई तो। अरे चलो ठीक है, देख लेंगे, समझा दें हम। तनक है? हाँ, ठीक है। तनक ध्यान से। अरे मैं समझा दे, तुम परेशान ना हो। ठीक है। जा कह रहे हम बाजार चले जाओ, बाजार जा रहे तनक है? हाँ, हो आओ बाजार, हो आओ। हाँ, ठीक है, तो हम जा रहे हैं। जाके अच्छी उन्ना पहन जो, नवा ब्लाउज तो पहन लो और बनवाओ। देखिए जो बेन ने कैसा ब्लाउज बना था, वो भी टाइट सा लग रहा है। अरे, ब्लाउज तुम तो लगी हीरोइन, ब्लाउज ढंग को सिल ले, जो ऐसी नहीं कही थी कि तो हमें तो अच्छा लग रहा, सुनने ढंग को सिलबो तो अच्छा है। आजकल की औरतन को यही क्या काम है, सिर्फ सादी ब्लाउज पहनती। अब तो नोनी लगाई। हाँ, ठीक है। देखो तो हीरोइन लगी आज तो। हाँ, तुम तो मजाक करबे की, हम तो जा रहे हैं, मजाक करबे की आदत है। देखियो, टाइट से है। अच्छा करो। अरे यार, तुमसे तो रामदेव भगवान ही हार गओ। हाँ, करो अच्छा। ए भाभी, ए, तुम्हारा राजा आ गया भाभी। अरे देखो, इनकी आदत यही है। अब तुम कब तो हो? के नहीं आ सकत तो? तो हम कहीं गए तो है आप लोग को, कते में जा रहा। अच्छा। अरे, हज्जा का कर रहे थे? कछु नहीं कर रहे थे, जाओ तुम आवे होते बाहर। या तुम जानत का ब्याह के बाद। का कर रहे थे, हमें बता, बता। हम आवे आसन तो करा दें। हाँ, तुम सुबह बताएं हम। तो हमें बता दो का कर रहे थे? अरे जा यार, तैं का कर रहे? बाजार जाई, भौजाई सब्जी मब्जी ले। तो हम भी तो चलेंगे बाजार। अरे यार, तैं जा यार, कितना दिमाग खराब करना। चल, चल, समझ लो, का पता कैसे, अब को जाने कैसी हो गई। अब तो सही है, कहीं हाँ, सही है। हाँ, अब तो सही है। अब चलो ना। भाभी, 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 कहाँ हो? किधर हो भाभी? अच्छा, दब गई हमें देख के, दबा दबकोली खेल रही। अच्छा, ये तेरा दब गई। धप्पा। हाँ? इतना तो नहीं ना? कितना नहीं? भाभी? अरे, ये जो, निकल आ भाभी। चुप किया? चुप है लोटा। चुप दे। भाग गई, मैं छोड़ के जा रही, मुझे ढूंढने की कोशिश नहीं करना। तो कहा, अरे भैया, कोट उठा के बोले, भैया, भैया, जो भौजी चली गई रे, किधर चली गई भौजी? ओ भैया, ए, भौजी भाग गई रे। ए भैया, मेरी भैया कहीं से जलेबी ले आए। क्या होगा? जलेबी का। का भज्जा गोपी, क्या होगा? काय को लगे रोवे है? अरे, हमारी भौजी चली गई है। कितने चली गई? कैसे चली गई है? पता, उतार हलवाई के जो कया जा पर्ची सी तो है। जा छोड़ गई, जा काले खमोई तो कुछ समझ में नहीं आ रहा। अरे, ये में लिखे आए हम गो टू my का। का माँ को? माँ का? क्या लेके आना चली गई है, देखो का। माँ के चली गई, वे तो छोड़ के। माँ के, वो बच्चा को बोला, मैंने पहले कह दी कि जलेबी खुआ दे। कछु, पहले तो जा बताओ, कछु कमी थी का तुम्हारे घर में? का कमी है, कछु नहीं है, बस बुआ है, घर अच्छो खासो बनो है, सब। अरे, ऐसा तो हुज्जत ना कि मैंने कमी खावे मावे लिया आती कछु तो मन के नहीं। अब फ्रिज में धरे सेब भी धरे, सेब धरे दिए। हैं? सेब दे देखो। अरे, आजकल तो जलेबी, मलेबी, समोसा। जलेबी, समोसा सब, वो तो तारा के पैसे ले आते, मैं भाग जा रहा हूँ, होटल के पैसे। अरे, कहाँ चली गई हैं? वे जलेबी खावे को शौक था, और इनके संग लगा भाग गई तारा के। हाँ भज्जा, हम तो जा रहे, तुमने भौजी भगा दी, तुम्हारा ब्याह नहीं हो पाने। का रे? जे रो का हो रे, मुझे तो अबे हाल में गाओ, जब तो साजो हतो जो। बजा कर भी नहीं जान दो। मुझे तो रंग ले बेगा होते कि मैं जो लोन तक का रो। का रे रो, का रे? का रे? का रो रे, का रो रे? अरे भज्जा, का बता, भज्जा, चली गई, का हो गई? भौजी भाग गई। अरे भाग गई रे बासु। तुमसे कही थी कभी जलेबी वलेबी नहीं आवे। ताई उड़ना छोड़ के जा सारी। जब हम आए, जब हमें रोत मिले, कम से कम सफेद कपड़ा काबर ले पेटीकोट तो सही रहेगा। चली गई है। तुमसे कही थी देखे रज्जो तनक। अरे क्या? तुमसे कही थी बाजार नहीं जा। कैसी तैयार होके गई है बात। जा छोड़ गई, जा पर्ची देखो, जा छोड़ गई। अंग्रेजी में पर्ची लिख गई है, वो समझ में तक नहीं आ रहे। काय बच्चा, क्या होगा, रो तो रहे? अरे भाग गई रे बा, भाग गई तो ना भाई, भौजी चली गई। अरे हमें तो बाजार में मिली थी, सब्जी ले रही थी। अरे जलेबी खा रही थी, जलेबी बस में बैठी थी, बस में। हाँ, हाँ, सब्जी ले रही थी, जलेबी लगी थी खावे। अरे वो हमें लगा था वो तारा तो बहुत ज्यादा। हाँ, मोटो हतो तो। साहब, तबे ना फोन ने मुझे इधर मिल जाए। वो खवा लो जलेबी उनकी दुकान की, वो तो सब। कह रही। काय खां लगी? हमें लगत हमारे इन्हें हल्के देर की हुई है जा हरकत। इन्हें ना कही है कछु जी, बाजार में मिली थी, हम जलेबी खा रहे, सो इन्हें ना देखो, हुआ तो कोई ना नहीं देखो। चलो चल के देखो। तो गई सब्जी ले, इतना सब्जी ले आई, जो है ते कया, रोवे लगी। देखो, ऐसा लगे जैसे हम फिल्म की शूटिंग देख रही हो। जो क्या हो रहा? देखो जी, यार, हमने कही थी के बाजार में मिली थी हमें। भूत? हाँ। कितने भूत तो तला बच्चे कितने से यहाँ पे? जो फोटो कहाँ धरे हमारी? और जो तो कत्तो तुम भाग गई। किधर भाग गई? जब सब्जी लेवे गए थे लोग। काहे? सब्जी काहे लेते तो कह रहा तो के सब भाग गई। भाग गई। तो हमारे को सब ये हमें लगा सब हल्के लाला के। कैसा नाम हमारा? अरे कोई बना पाओ जी। अरे चक्कर में काहे? देखा इतना। चुनमुन, हम जा रहे हैं नहावे, देखियो। हाँ। चाचा फेंको नहीं ड्रामा में रामा करवे। नहाया। अच्छा, अब सफरो तुम, अब देखो तुम हमारा ड्रामा। वो तैयार है हम नदी पे। पानी में बिल्कुल ठंडा। अच्छा। अरे अच्छा कह रहा है। ओ, ओन्ना कुआं ले गो? जा रहे हम, पहले ओन्ना देख लें, कुआं उठा ले गो। हल्के, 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 सुनो तो जी, ओन्ना दे जाओ। तो के ले गए हमारे? जी, हल्के, हमारे सुधर नहीं सकते कब हम। हमारा ओन्ना दे जाओ, आज हम तुम्हें छोड़े नहीं जा कछु। मैं गोकल का ग्वाला बन गया, अब गोपियों के कपड़े चुरा लूंगा। ए, हल्के कुंवर, ओन्ना तो दे दो। मैं नहीं दूंगा। दे दो कुंवर, दे दो, ओन्ना दे दो। गोकल का ग्वाला। दे दो ओन्ना, हम गीले खड़े हैंगे, ओन्ना दे दो। खड़ी रहो। ओन्ना दे दो, ना तो हम तुम्हें ऐसा ढंग को गोकल को ग्वाला बनाए कि समझ में आए। ए गोपी, कन्हैया को धमकी दे रही हो? धमकी नहीं, हम सही में बना दें तुम्हें गोकल को ग्वाला। दे दो कपड़ा, दे दो हमारे कोतवाली में। दो ओन्ना से नहीं दियो, हैं? पथरा उठाओ थम। दे रहा है कि नहीं दे रहे? हो, दे रहा, दे रहा। दो तो जल्दी। दे रहा। दो। शिकायत मत करना। हाँ, ठीक है, दो जल्दी, ना तो आपकी जो रखो। दो। चूर। देखो, हमने सपर तो पाओ नहीं है इनके मारे। तो भैया, वीडियो अच्छी लगी, अच्छी लगी हो तो आगे शेयर करो। और भैया, चैनल को सब्सक्राइब जरूर कर लो, ठीक है? फिर अगले पार्ट में तो जे सपरई लें। हाँ। मिल रहा है नई वीडियो में, और कमेंट कर दियो भैया, कैसी।